हर चीज ला परखथे सियान मन। हव, अउ जेकर कोई नी रहय, तेकर गांव के ददा भइया बन जाथे, माता पिता गा। एक झन उसने टूरा रहय, अब्बड़ सुंदर, हे नी? सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन" किहिन। अउ लड़की देखे ल जाय, ओला झन गोठियाबे कहय, ओ रहय तोतरा, तोतरा, अउ जिहां जाय, तिहां जाके तोतरा दे गा। 4 साल हो गे, लड़की कैंसल। हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। कते लड़की हे तोतरा ही तेकर बर। 4 साल हो गे ददा, लड़की नी मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कहे लग गे, हाँ, वो तोतरा टूरा, एक गाँव अउ चलोन गा, कथे नी जान, हमर जबान ला काटत दोखहा, झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहते। ये दारी नी दोथियाव कथे, आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसल होई, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन किहिस। नी दोथियाव कहत हों गा किहिस। अब गिन एक जगह ददा मोट डांट लड़की, दम्मस दम्मस सहित पानी दिस, पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की हे। हाँ, अइसे किहिस मोर बेटी ल मांगही कहिके लड़की के ददा कथे जा बेटी चाय नाश्ता बना। अउ चल दिस, अउ लड़की के ददा पूछिस गा ओ टूरा ला, का नाव हे बेटा तोर नाव? कहि, तोला झन गोठियाबे कहे रहा, नी गोठियाइस। तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? नी गोठियाइस। अउ नी गोठियाइस तब ओ लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? नी गोठियात हे। अब कोंदा हे किहिस तहन तो ओ सियान बइठे रहत ते कहे लग गे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे नी गोठियाय? आज मंगलवार हे, उपास रथे, न काकरो संग गोठियाय नहीं। अइसे कहत हे, ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आत रहय गा। अंगूर, सेव, केरा, चाय वाय सब। ये काकरो संग गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। वो टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस, खवई पियई ल कार बंद करत होही। सब झन नाश्ता ल झोंक लिन, टूरा ल नी देवइन गा। एको ठन टमार दिही, गोठिया दिही, गड़बड़ हो जाही कहे। त वो लड़की के ददा कथे, कतका जुवार खाही? कथे, दिन बुड़ही आरती करही त खाही। वो टूरा कथे, कतका जुवार दिन बुड़े कहिके देखत रहा। कइसे? उपास रतिस ते बने आरती करतिस। अगरबत्ती ल तुलसी चौरा म कोचक दिस अउ बइठ गे खाए बर ददा, यहा झोंकइस भात ला। भठेला सटक जाए के लई। सियान मन कथे, "ये कइसे करथे?" खान दे ना, ओतका जुवार तो तमाशा करे, खान नी दे हते। त जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये डोकरा मन थथेलत हे, तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। हे नी? अब पुरसोना धर के छोकरी निकलिस गा गोड़ा डहर, त ओला झन गोठियाबे कहे रहय गा ओ टूरा ला। अउ गोड़ा डहर ले पुरसोना धर के निकलिस नी, हाँ, रसोई कुरिया ले, त रसोई कुरिया गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगरई तेल टूरा देख डारिस ददा, ओला झन गोठियाबे कहे रहय गा। अउ वो छुछू गरगर गरगरई, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही। वो टूरा उठ गे, तुतु, तुतु के। वो तोतरा हे काला छुछू कही वो। तुतु, तुतु किहिस गा। अउ तुतु किहिस त भात डार रहत ते छोकरी कथे, तुतु नी होय मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहत ते भात ल पतरी म उलग डारिन ददा। ये तुतु कहाय, ये मुतवा कहाय, सियान मन खात रहत ते भात ल पतरी म उलगे। त एक झन छेव म बइठे रहत ते सियान कथे, ये कार गोठियाइस होही यार कथे, अच्छा करिस गोठियाइस ते। कइसे? वो कैंसल हो जाही, नी होय, कइसे? नी सुनत हस? ये तुतु कथे, वो मुतवा कथे तेला। कइसे? ये टूरा तोतरा हे, तइसने वहू तोतरी हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन कथे, सबके जोड़ी जांवर भगवान बनाय हे ददा। से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर सियान मन गे। हाँ, ये एकर से सीख लो, बहू बेटी देखे ल जात हो ना, त सियान मन ल भेजो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन ला, हर चीज ला परखथे सियान मन। जही त बहू पाँव देखही, पाँव ला। बने दंदल ले माढ़े, खड़ऊ गोड़ सहिन पोंडा झन परे। बहू पाँव ह, न कुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे जी, अब इंडिकेटर एती जलही, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही। उसने तो हर चीज ला परखथे। त आजकल के सियान मन पसंद करही, तेल टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, सिंग बांध हम छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहीं। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाही, तोरे लाई पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब लीजिए, चाय कथे, जोरदार है, मारबे अजरहा, काम बुता नहीं सके हो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नहीं चिन्ही त बहू ल कइसे करबे नान के? जइसे बर तइसे बहू, हर चीज ला परखथे सियान मन। हव।